साईं वताये फ़क़ीर जो किस्सो आहे। अदा ते अॼु किस्सो आहे गिदरनि जे हवाले सां। गिदरनि जी सीज़न शुरू थी वई आहे। सो हिकु भेरे जी ॻाल्हि आहे त वतायो फ़क़ीर हिकु ॾींहुं शहर मां घुमंदो फिरंदो पंहिंजे ॻोठ ॾे पियो आयो। साईं ईंदे ईंदे हू उतां अची गुज़रियो जितां गिदरनि जो वाड़ो हो। उते गिदरा लखियल हुआ, उतां अची लंघियो। वताये फ़क़ीर जो गिदरा ॾिठा त हुनजी दिलि बि चयो त गिदरो खाइजे। सो साईं गिदरनि जे मालिक खे चयईं त भली आऊं फ़क़ीर सिर्फ़ु दरवेश माण्हू आहियां, भली ख़ुदा जे नाले ते कुझु ॾे भला, वात मिठो करियां, पोइ गिदरो खायां। साईं उन ई शख़्स उन गिदरनि जे मालिक हिकिड़ो फिथल गिदरो खणी वताये फ़क़ीर खे ॾिनो। वताये फ़क़ीर ॾिठो थी गिदरो सभु फिथल आहे, छा खाईंदुसि। सो खीसे में हथ हयईं त ॾिठाईं त हिकिड़ो टको पियो हुअसि। सो उहो टको ॾेई करे गिदरे मालिक खे चयईं अदा हिन जो बि गिदरो ॾेई छॾ। साईं गिदरनि जे मालिक उहो टको रुपयो वठी हिकु सुठो VIP गिदरो चूंडे खणी वताये फ़क़ीर खे ॾिनो। साईं हाणे जो वताये फ़क़ीर खे हिकिड़ो सुठो गिदरो मिलियो। सो आसमान ॾांहुं ॾियारे उभिरे ॾियारीं त मौला ओ मुंहिंजा रब पाक हिकिड़े हथ जो गिदरो मथे करे चयईं त ॾिस तुंहिंजे नाले ते हीउ जेको गिदरो मिलियो अथमि सो बि ॾिस। ऐं वरी ॿिए हथ वारो गिदरो मथे करे उहो चयईं त रब पाक हीउ ॾिस टके जो जेको गिदरो वरितो अथमि सो बि ॾिस। रब पाक अहिड़ो त माण्हू अची वियो आहे, ख़ुदा हाणे तुंहिंजी अहमियत हिकु टके खां बि घटिजंदी पई वञे। सो साईं मुंहिंजा उहा ॻाल्हि ॿुधी गिदरे वारो हमरा ॾाढो लॼी थियो ऐं वताये फ़क़ीर खे ॿिया 2-3 सुठा गिदरा ॾेई छॾियईं। साईं मुंहिंजा हिन क़िस्म जूं वधीक किस्सा कहाणियूं ऐं वताये फ़क़ीर जा गुफ़्ता ॿुधण जे लाइ असांजे YouTube चैनल खे सब्सक्राइब कंदा ऐं Facebook पेज खे फॉलो कंदा। दुआ में यादि रखिजो। अल्लाह हाफ़िज़।